लेन पोसी रे बेटा। हा, मत भूल याडी बापेन। मत भूल याडी बापेन। वा। आणि एकली याडी रेगी। हा। बाप चले गो। चले गो, एक गाडीर दी चाक। दी चाक। एक चाक पडगी। पडगी। गाडी जागेप रेगी। गाडी एक जागेप रेगी। वा। वर ऊपर ध्यान कर्यो, दी बेटा सर्विसेन छ बाई। वा, वा, वा। दी बेटा सर्विसेन छ। आज पोलीस डिपार्टमेंटेर लोक छे। वा। आणि तीन भेने छे। समाज सेवा करेवाळ मनक्या छे। समाज सेवा करेवाळ लोक छे। डोकरा बापोई नायक रे काई को। ई नायकच छे नी। वा, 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 वा। सीताराम नायक। वा। रामजी नायक। वा। आणि नायकी घराणे माईर। हा। आ सारी घरेर घरेर माई एम्प्लॉईज लोक छे। हा, हा। साधारण छे। सवलत छ तमेन। सवलते छे। हा। केताणी एक विनोद करन एक 10 मिनिटेर माई म भजन बोलेवाळो छु। वा, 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 वा। भारी वेला दी तमेन घडाई रे बेटा। तुका म्हणे माय बापे। वा। अवघी या देवाची या स्वरूपे। हा। याडी बापेन देवेर उचेरो दर्जा छ। उचेर दर्जा छ। कारण का तो वोज आपण खरे देव छ। हा। नीलाबाई की, घरेम याडी बाप छ, जेर घर चार धाम छ। वा। जेर याडी बाप घरेर माई छेनी। हा, कशाला जातो बाबा दूर, तुझ्या घरीच आहे पंढरपूर। पंढरपूर। तू कशाला गावोगावी फिरत रे, तुझं गावच नाही का तीर्थ? तीर्थ। तारो गाम तीर्थ छ। गाम तीर्थ छ। याडी बाप पंढरपूर छ। याडी बाप पंढरपूर छ। कशेन फरोजी एवढी? कशेन एवढी एवढी फर्रेचा? हा। केताणी न फरेपेक्षा हा बा। याडी बापेन हात जोडो, जो याडी बापेर सानिध्य माईन चालच। वा, वा, वा। जना एक याडी रेगी। हा। बाप चले गो रे घर छोडन। हा। छेनी पीठ गामेमा, छेनी कुळचे मुलखेमा। हा। ध्यान याव पावले पावले मारे बेटा। ए, वा, वा, वा। ए मत भुलो याडी। मत भुलो याडी। ए सारे बाबा चले गो छोडन। बोल मिया बोल। एक याडी रेगी घरेमा। आवा, आवा। गोळ घालो रे मुंडेमा। एक घरेर माई बाई। वा। प्रेम रे। एक बेटा, हा, एक बोडी। वा, वा। आणि बाप आणि याडी, हा, हा। आणि एक बेटा आणि एक बोडी। वा, वा। पण एकेबेकेर प्रेमेशिवाय खाते ते कोनी हो। हा, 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 हा। मालम छ? वा, वा। केशव नामेरो छोरा। जना एकदम शिकारीर माई चले गो। वा। जातानी एक ऋषी बेसगो आणि ऋषी बेसन के लागो, काई प्रेम छ के लागो ये घरे माई। वा, वा। कवडा आनंद छ। हा। आती लक्ष्मीने हाले देनी। हा। आणि केनी जागा बी शिल्लक देनी। हॅलो। आवडा प्रेम या घरे माई छ। वा, वा, वा। तो याडी बाप बेटा शिवी बाटी खाईनी, बेटा याडी बापे शिवी बाटी खाईनी। वा, वा, वा। आवडा प्रेम। प्रेम याडी बापे पर। याडी बापे पर। पण एक दन चलेगो, चलेगो, आणि एके जंगलेर माई ऋषी बेटे रे, ऊच भगवान। हा। आणि चलेगो जातानी केशव के लागो। हा। बेस बाबा के लागो, थकवा आवगोच, पाणी पील। पील, पील। थोडा बेस। कोनी के लागो, म जर बेसगो। मारी याडी बाप मर जाव। मारी याडी बाप मर जावच। वा। जेर सारू के लागो, वेळ करेर छेनी महाराज। हा। मन तवरीत घरन जायेर छ, कारण का तो मारी याडी बाप म जाये शिवी, मन देखे शिवी बाटी खायेनी। खायेनी। असो काई के लागो? असो छ काई? कोनी के लागो, मारी याडी बाप कदाचित बाटी खायेवाळ छेनी। छेनी, छेनी। अरे तू एंडो हेगो के लागो, जगेम कोई केरो छेनी। वाह। वात मान। हा। कोनी के लागो, जरूर जाणो छ के लागो, तू आजमान देख। ठीक छ के लागो। कोई नहीं जग में तेरा मेरा, कौन किसी का प्यारा। प्यारा। ओ टाइमेर माई केशवचंद के लागो जना साधु रोग दिनो आणि रोगन बोलेन लगो। हा। के लागो तू थांब, घर जाते बरोबर के लागो या, हा। मार पेटेम दुखरोच केताणी मूर्ति वेरो सोंगल। वाह। आणि काही वेळेन म ठिकाणे पाव जाऊचू। कळजाच केर जीव छे देखो। आणि केरो जीव आछन कुण केरे करता प्राण दची, आपण आजमान देखा, आजमान। देखा। हरी लादी तोन घडाई रे रे। हरी लादी तोन घडाई रे रे। ए धन चल मार याडी बापेन। वा, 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 वा। बेटा केशवचंद आज रे कने। बोल भिया। भूक लागी मार बेटेन रे रे। हो, असे कठीणेती कठोर असो याडीर माया छ। बेटा आयो कोनी, बेटा आयो कोनी, मारो बेटा आयो कोनी। आयो कोनी, आयो कोनी। आयो कोनी। हा। आवगो तो आवगो। तळमळ कर रे छ। तळमळ कर रे। हा। जे टाइमेर माई आवते बरोबर हाते पगे पाणी लेले बेटा। हा। पाणी लेलदो, चूळ भर लीदो। हा बा। आणि या। हा। मार पेटेम दुखरो छ या। पेटेम दुखरो छ, घरे माई आळोट एवढी रे एवढी। आळोटेन लगो। हा। आळोटेन लगो, याडी का काई वेगो मारे लाडक्यान? वाह। काई वेगो मार बेटान? एखादी साधून तरी बलाव। साधून बलाव। एखादी जाण्यान बलाव। जाण्यान बलाव। ओन दकाळेर छ। ओन दकाळेर छ। हा। पण मा, ई कर्म धर्म संयोगेती। साधू चलो आरो। साधू चलो आरो, साधू चलो आरो। अरे गेलू रे मारे केशवचंदेन। वा, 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 बोल भिया, बोल भिया, बोल। पेट पकडन बापू लागो लोळेन। वा, वा, वा। कोई छेनी केरी जगे मारे। मत भुला याडी बाबे। लादी तोन बोलाई रे। अरे भाई। धारो धार याडी बाप रोरे छ। वा, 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 वा। आवगो साधू देख ओन पूछ छ। वा, वा। जेरे पगे माई मातो मेरे जरे रे। हरी। हरी वेला दे रे। अरे बाई। हो, टाइमेर माई आळोट रो साधू आवगो, ओर पगे मातो, महाराज, मार छोरान बचाले। हा, हा। ठीक छ के लागो, हा। काही टाइमेर माई के लागो, ज्यादा स्पीडेर माई लेला, हा। दी शब्देर माई कार्यक्रम आटपला। वा, वा। कारण तम त्रास घेजो बाई, अतरा सेवा छ। बोल, बोल, मस्त। तो टाइमेर माई, दी शब्देर माई, एकदम साधू के लागो बाबा, हा। म तो देखू छू के लागो। वा। पण भरोसो छेई के लागो येरो। हा। हा, महाराज, हा। मार छोरार आंग मन झल्लग हतो। वा। याडीर केणो। बाप केरो मार बेटार आंग मन झल्ले जातो। झल्ले जातो, ठीक रे। हा। एवढी धर्मपत्नी केरी छ मान, मारो बाबलो। पती साहेब। पती साहेब। हा। ओर आंग मन लेगो हेतो तो बाका हेतो। साहेबा। केरे साहेबा। हा। केन आलडा रे। वाह। जना मारा अतरा का रोरी छो के लागो तम? वाह। का रोरी छो एके जीवे सारू? एक गिलास दूध मंगाय। एक गिलास दूध मंगा लीदी। ओम राख फुकार नाको। राख फुकार नाको। छोरा परेन वार लीदो। वार लीदो। बापेन कला बा। बा। तू ई पील। पील। तू मर जायची, तार छोरा बच जाव। तू मर जायची, तार छोरा बच जावच। बाप केला, महाराज, आंघोळी आरी छ, कशी नाचकूद करी हूँ। ओर याडी समजाय। ओर याडी समजाय त्याला, ओर याडी सरगोच। सरगोच। ओर याडी सामू गो गिलास। ओर याडी साम ग्यो। हा। ए या। या। तू पील। तू पील, तार छोरा बच जावच, तू तू मर जायची। तू मर जायची। तारो काई रेगो छ आब? याडी केला, अंग तीज तेवार आरोच। वा बाई। जरा का नवे फेट्या काचळी शिडाती। शिडाती। जरा का नाचती। नाचती। ई कला ओर बीर वणान प्रेमेर छ, ओर समजाय दे। ओर जाय दे। निकळो साधू। हा बा। अन ओर स्वतःर पत्नी साम चलो गो। बीरे साम चलो गो। चलो गो। हा। अन बीरे साम जान के लागो, ए बाई। कवडा प्रेम छ तारो मालके। कवडा प्रेम छ, खरंच खासच प्रेम छ। हा। मालके पर। पछ। पछ के लागो, तू ई ले। गिलास पील। पील। तू मर जायची। तू मर जायची। हा। तार माटी। बच जाव। बच जावच। बाई काई की? भिया। हा? ई वणा नाचोच, मन कशी टुडो भांडो मळ जाय का लागो। मळ जाय। कशेन पिऊ? मग कशेन पिऊ? नी वावडी। फाटलो तुटलो कसोई मळ जाय, वो पण दन काढ लियो। वा। मतलब के संग साथी, वक्त पड़ा तब कोई नहीं। हाँ, कोई नहीं। दिया शमशानों में जलाने वाले लाखों थे। हाँ। जलने वाला अकेला। एकलो डोकरा बळो हमारो रामजी मामा। कोई एकलेच बळच, काई जीवते बळा पचा। कोनी बाई? साधू केला, म पिलू छु। पिलू छु, पण स्वतः साधू। मर जाऊ छु म। अब के लागो तमार करता, तमार परिवार करता के लागो, म मर जाऊ छु, तमार छोरा बच जावच। तिन्ही वेन पगेम पडगे। पगेम पडगे। धन्य गो महाराज, तू मरजो। हा, हा, हा। मार छोरान बचाले। कोणी नाही कोणाचे, जाणे फक्त एकट्याचे। एकट्याचे। कोई केरो छेनी। साधू लीधो। हा। आणि उ तो साधू न रेता, उ तो ईश्वर। वा, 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 वा। आणि उरेन के लागो बाबा। पिताणी मरेन वाळो रो। पिताणी मरे वाळो रे। उई मरे वाळो कोनी रे। वो राखत रन काई, एंट्री रे काई। एंट्री रे काई। पण मरणेन आत राखेनी मरू वाटच काई बा? मरू वाटे। मरू वाटेनी। हा। सासो सात जतानी। हमार संगीता ही कहते, तू मरगी त म मर जाऊ। संगीता बाई तो रातेन वोवडी चोक तो होटो चली आ रही हूँ। हा, करण, भारी येलाती तोन पोसी छु रे बेटा। अरे, भारी येलाती तोन पोसी छु रे बेटा। अरे भाई। ए, नानक्याती मोटो बेटा बणा लागी तोन। बोल भिया। शाळा शिकन ऑफिसर बणान। वा, वा, वा। मत हो हमेती बेईमान रे बेटा। अरे। हो, देखो। वा। काई क्यो? हा। स्वतः साधू राख लेलदो अन स्वतः पीलदो। हा। आणि एकांत वेगो। हा। छोरा तटको उठो, या। हाव। हा। बा। काई जीव छ कला। काई जीव छ रे, काई जीव छ। हा। पण वो कुण नाटक करायो, काई नाटक छ? भगवान। केनी मरू वाटेनी। ज्यादा मयाई करे देनी। मयाई करे देनी। हा। पण मरण आवगो तो चुके देनी। खोटी मया चालेनी। ओती चालेनी। खोटी मया चालेनी, लबाड बोलणो चालेनी भगवाने कन। भगवाने कन चालेनी। कारण वन भक्तीन लगायो। हा, शिवाजी आडे, रेवाळे रहिवासी माताडी, ओंदूर समिती 21 रुपया सप्रेम भेट आव। आवडा भजन वस्तू रा आप। दुखी। एक मरत बाबा जुनच वात। हाव नी। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पारतराय आणि शेवटेरो प्रोग्राम छ। आवगे नी? कोनी, हा। बसगो। कोनी, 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 भियानच बोलले ती। बसगो, बसगो। हेट भर काणू होतो। बोल, एक बोल। एक बोलू। बोल। खासच बोल, मस्त बोल रोच, बोल। आचो बोल रोच। कारण आम्ही ना असं भजन ऐकत मला। आवाज घेत बोल। बोल। एक भजन बोल या। टाइम वेगो छ, हा? हा, हा। राम राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। हरी जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। बोल भिया। तारे बरोबर मेरे हीरालाल सेवालाल। जिसको राखे राम उसको मारे ना कोई। कोई। तो काई काई वाते आपणेन जीवनेन दिशा अंग पकडन जायेर छ। हा। हात पकडन याडी बाप जसो जग वताये छ, वोरे पेक्षा देव कोई छेई। हा। तीन बेटारी एक याडी छ, ती पोलीस छ, एक बेटा घर परिवार संभाळेवाळो बेटा। वा, वा, वा। अन तीन भेने छ। जो याडी बापेर जो फर्ज बाल बच्चा निभाते विये, ओवडा सुख कती छे, ओवडा सुख कोई ओन कच, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण। ठायीच बळ क्षणी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा। आणि रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र जपावा सर्व काळ, मंत्र जपावा सर्व काळ। पकडी पंढरीरो चोर, गळ बांधी रेशमेरी डोर। पकडी पंढरीरो चोर, ए गळ बांधी रेशमेरी डोर। पुन्हा बाई लक्ष्मण आडे, रेवाळ रहिवासी पिटगाम, वंदूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव। अन कार्यक्रम हेगो असो जाहीर करूचु मेरे भाईयो। पोरियागड गोरूर काशी। पोरियागड गोरूर काशी। चारी धाम धूप मेलो सासी। चारी धाम धूप मेलो सासी। कदा भेटो या विन्यासी। कदा भेटो या विन्यासी। तोड रामराया गळेर फाशी। तोड रामराया गळेर फाशी। नागुराव चव्हाण पोलीस, रेवाळे रहिवासी आतेर, उंदूर समिती 151 रुपया, 101 रुपया। आणि ओर साथ साथ हमार सरपंच महादू बाबूलाल राठोड, रेवाळे रहिवासी हसनापूर, वंदूर समिती 51 रुपया सप्रेम भेट आवच। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पारतराय मेरे भाईयो। अवेस्तानी जे आपण अथरू तिथी शेषेराव चव्हाण, रेवाळ रहिवासी साईनगर, वंदूर समिती 21 रुपया सप्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पारतराय सज्जनो। अवेस्तानी हमार बापूना शेवटरला नी थोरशे एक दी आबाकरी जाहीर हे गोने। रामरायान मारो संदेश, बापून जगायाची देश।